क्राइम कंट्रोल न्यूज में खुशामदीद। मैं हूं आपकी होस्ट रजीना खान। आप देख रहे हैं क्राइम कंट्रोल न्यूज HD। मजीद जानते हैं हमारे नुमाइंदे की इस रिपोर्ट में। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी हाँ नाजरीन, डरना होगा वरना होगा। खैबर पुख्तनख्वा से मुलाजिमीन का काफिला इस्लामाबाद रवाना। सालाना एग्रीमेंट का खात्मा, पेंशन का खात्मा और उम्र की हद 55 साल और तनख्वाह में इजाफा न करने पर मुल्क भर के मुलाजिमीन तंजीमों के एहतजाज का सिलसिला दबाव बढ़ता नजर आ रहा है। ऑल गवर्नमेंट एम्प्लॉइज का डी चौक में धरना जोर पकड़ गया। ऑल तंजीमों के सरबराहान ने सीना तान कर कहा, हम सरकारी मुलाजिमीन के गले पर चुरी चलने नहीं देंगे। क्राइम रिपोर्टर उर्दू HD न्यूज मोहम्मद सलीम खान, पेशावर। मजीद खबरों और अपडेट के लिए देखते रहे क्राइम कंट्रोल उर्दू न्यूज HD। अल्लाह हाफिज। زمونږ ملازمین دې ټیم روټای نشته او چې کله خبره روټای له راشي نو دا بیا هغه خبرې چې مر نه ہوگا در نه ہوگا څو پورې چې زمونږ ټول مطالبات نه تسلیم شوي زمونږ پنشن او اګریمنٹ د دې خاتمه مونږ بالکل نه منو او تر هغه پورې به مونږ په اسلام آباد کې در نه ورکو تر څو پورې چې زمونږ دا ټولې مسلې حل شي जैसी करनी वैसी भरनी। څنګه چې عمران خان 120 ورځې درنه ورکړې ده، ملازمین به ان شاء الله دغسې درنه ورکوي چې څو پورې خپل مسایل حل کړي نه وي هغې پورې بالته ناست یو اتحاد کې کېنئ، ولې چې دا د حق خبره ده او وزیر اعظم صاحب وایي چې کوم سړی د حق خبرې دپاره راوځي زه به هغې سره سات ورکوم. نو لږه مهرباني وکړه وزیر اعظم صاحب، ته د 2 لک روپو وې چې 2 لک روپۍ د ما تنخواه کمه ده، نن 17,000 روپۍ د مزدور تنخواه ده، په 17,000 روپۍ کې به هغه